मलकेरो, मलकेम केते हुए, जो मलक छी गुलबर्गा, गुलबर्गा के जो काम बारे घणो वगट छ। एक जात, एक वात, समाजे साथ वेन चाले जात तो गुलबर्गा माई छ, जनाज MP बने छ। वो बदले आपण तारू भ्या काई के समाजेन। जय सेवा भ्या। जय सेवा। काई विशेष को भ्या? सेन पहला का तो जय सेवा, लारती को तो भारत स्वतंत्र दिवस सेन शुभाशय। समस्त बंजारा समाजेर भी से आचो वेत करमा भगवानेन प्रार्थना करूचु। आज मारी घण खुशी वेरी छ। का कतो ई सरकारी, अर्ध सरकारी नोकरदार संघ छ 1991 मा म संस्था अध्यक्ष तो। तालिया, तालिया मारो, तालिया मारो, तालिया मारो। वो आज ई काई कार्यक्रम किदे छ, हाँ। ई चंद्रकांत पाटील स्टेडियम मा मी फर्स्ट कार्यक्रम किदे छ। ये वडीती काई छ सुनीलेना, हरीना, सुरामेना आणि ये पदाधिकारीन से मारा अभिनंदन करूचु। आणि ई कार्यक्रम ये प्रांग चालती रेवणु, का कतो ई स्पोर्ट्स हम किदे कोनी ते, पण 91 हम जो किदे, हम वर्षेन काई छ, अबे तोणी काई तो कम से कम एक 50,000 छितापरेन काई अवार्ड देने छा, अबो 75 ऊपर अबे तोणी भी देते आ रे छा। ई शाश्वत सूर्य चंद्र रेतोणी, बंजारा समाज जिवंत रेतोणी, ई कार्यक्रम गुलबर्गा मा चालतो रेणु, आणि ये कार्यक्रम यशस्वी वेणु, सेवालालेन म प्रार्थना करूचु, सेर पेटपटा उद्धार रेणु। ये समाज में कोरते छ, गुलबर्गा एक वीकनेस पॉइंट काई बघतो, IAS आणि IFS officer हे कोणती। मार संघेर वडीती के, नोकरदार संघेर वडीती, घणो वीकनेस, मन भी ओर बारे में घणो विषाद व्यक्त पड़चो। पण ये पर आंग, ये तरुण संघेन मार मनवी छ। IAS officer बारे न, IPS बारे में बंजारा भवन कोच के, कुणसी रीति तम किदे को तो हम सहकार दाचा के, दी वात मुकचा। वाह, जय सेवा, जय सेवा। जय सेवा। प्रेमजी, रामजी, तो एक दी वात कर। काई नहीं। देखो वारकरी भाइयों, आपण समाजे माई पूर्वेती पश्चिम, उत्तरेती दक्षिण, सेवालाल झंडा झुला जको, सेन बोटी बाटी खाया जको, एसी रूम सोया जको, डॉक्टर में यादव और भाई बातें करते हैं। जय सेवालाल। जय सेवालाल। बोल भ्या। से आपण गोर भाई सेन राम रामी, जय सेवालाल। बोलो सतगुरु सेवालाल महाराज की जय। बोलो आदि शक्ति मायान की जय। आजेर दाड़ो ई काई प्रोग्राम मेलमेले छ, ई एक ऐतिहासिक छ कार्यक्रम। ई कार्यक्रम छे के ये जो भी एम्प्लॉइज एसोसिएशन पदाधिकारी छ, अध्यक्ष छ, उपाध्यक्ष छ, से घणेती करन फर्स्ट टाइम आपण गुलबर्गा माई, वो भी एक चंद्रशेखर स्टेडियम, कतो एक मोटो गुलबर्गारो मोटो स्टेडियम माई ऑर्गेनाइज करमेले छ। अन हनु जो छे के स्टूडेंट्स उन भी एनकरेज कररे छ। हनु छे के अबे आपण समाजवास वो घण अजी छे के अजी घण आपण देणगे देणो, का कतो हर एम्प्लॉइज छे के से कॉन्ट्रीब्यूट दसेक दसेक कीदे कन कन कतो आपण समाज में भी आचो आवच। हनुज आपण अबे वग्गटेती रेन एक आपण समाजन से आंग एक करन एक आचो नाम लामा आपण गुलबर्गारो सारी देशेर माई, का कतो एम्प्लॉइज एसोसिएशन चालू हुई जकोणज आपण गुलबर्गाती चालू वेमेली छ। ये पचस से की करमेले जकोण छ। जेरवास ई एसोसिएशन मा जकोण मार अभिनंदन केन से पदाधिकारीओन अन सेन मार राम रामी अन सेन अभिनंदन करूचु अन सेन मा आज कोई पार्टिसिपेट करे जेन सेन मार अभिनंदन छ। Wish you all the best. Thank you. Sen आचो। सुनील भ्या, 2 मिनिट बात करा। सुनील भ्या, प्लीज, 2 मिनिट। का तो हिरियर सर। जय सेवालाल, सेन राम राम। आज बंजारा सरकारी मत्तु अरे सरकारी नौकर संघेवडीती एक क्रीड़ाकूट ई चंद्रशेखर पाटील स्टेडियम माई मेलमेले छा। ई एक मोदलने बारीगे आपण बंजारा सरकारी नौकर संघेवडीती एक कार्यक्रम चालरो छ। ये कार्यक्रम में हमारे फाउंडर अध्यक्ष अन आपण रामचंद्र जाधव सर, अन जी PG Rathore सर भी आमेले छ, ऐसे माजी अध्यक्ष अन हमारे से पदाधिकारी छ, अन स्पोर्ट्स पार्टिसिपेंट भी से आमेले छ। ई जकोणीन आपण बंजारा सरकारी मत्तु अरे सरकारी नौकर संघ कलबुर्गी जिल्ला माई पहिलाती भी दुसरं दुसरं से ऍक्टिव्हिटीज माई काम करती आरी छ। अन प्रतिवर्ष आपण प्रतिभा पुरस्कार, आपण जो विद्यार्थी विद्यार्थिनी छ समाजेर जो प्रतिभान्वित छ, उनून आपण प्रतिभा पुरस्कार कार्यक्रम तो एव्हरी इयर करते आरे छा। ओन छोडताणी भी आपण काई छ, ऐसे नौकर मत अधिकारी काई छ, आजेर जीवने माई घण ಒತ್ತಡ छ, उनून थोडा कडिमे करणु आणि एक फिजिकल ऍक्टिव्हिटी वेणु करून केन ई क्रीडाकूट रकाड मेले छा। ये क्रीडाकूटन से आमेले छ, से भळताण आपण एन यशस्वी करा आणि से हिरियर छ आताणी हमून मार्गदर्शन कररे छ। तमार मार्गदर्शन हनुज हमार संगेन रेतो रिय। अजी भी मोटी, अजी ऍक्टिव्हिटीज, हम ज्यादा ऍक्टिव्हिटीज करेन हमून भी एक शक्ति मळच। तमार सेर आशीर्वाद रिय करून केतो हुयो, आजेर ई काई क्रीडाकूट कार्यक्रम छ यशस्वी वेणु करून केन भगवाने कन मानताणी न म दी वात मुक्स। Thank you. आज कोई कोण बघा? सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। गोर समाज की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। ಕ್ರೀಡಾಕೂಟ ಯಜಮಾನರಿಗೆ ಜೈ। Thank you. दुसर डिपार्टमेंट आपण भाईगण आवच। ईज चिने पद्धती आपण हे करलेन। बेसे टेमेन हेट बेजाव कर कदो जागा पर बेजार, उठो कना उठ जार। अन वाते कम करलेन। एक गेस्ट रजना अथवा कार्यक्रम मुगसाय लगू, पण शांतीती, रिस्पेक्टती आपण काम करण कुण केन तमने विनंती करतो हुयो। अब आपण बंजारा समाजेर जो नेतागण आपण स्टेजे पर आरेच, सन्मान्य श्री रामचंद्र जाधव, आपण बंजारा समाजेरो आपण हॉस्टेल अध्यक्ष, हजेको भिया आपणो नोकर संघेरो माजी बंजारा समाज जिल्हा अध्यक्ष सीताराम, ई आपणो तारानाथ चव्हाण भिया, आपण ये संघेरो अध्यक्ष श्री हरि राठोड जी, अशोक उपाध्यक्ष श्री शिवराम राठोड जी, तमसे आपण टी-शर्ट तम एवढी स्टेडियम माई आणो करून तमने विनंती करू छू। काई काई करतो। वेशम सावधान, वेशम सावधान। पीछे मुड़ेगा, पीछे मुड़। एक हाथ से माप लो। उनको तो एक हाथ से दे दो। एक हाथ से माप। हाँ। One arm distance. Left, right, left, left, right, left. Police department वाळा घणे शिस्तेती कर। Left, right, left, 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 left, right, left. पीछे मुड़ेगा, पीछे मुड़। एक साथ कदम तो कर, चल, left, right, left, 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 left, right, left. ए, मुड़ेगा, ए, मुड़। मुड़ेगा, पूरा। धन्यवाद। नमस्कार, जय सेवालाल। जय सेवालाल सर, जय। काई विशेष आहे आज? सर, आज घण खुशीर विषय छ की आज कर्नाटके माई हरेक स्पोर्ट्स चालच, मगर आपण बंजारा सरकारी, अरे सरकारी नोकरी संघ एक क्रीडाकूट मेलमेले, घण खुशीर वात छ। आता दाड आपण हरेक भागवैसनु कतो वेती तो कोनी, आज आपण मुक्तभागी आपण समाजे माई गुलबर्गा जिल्हा माई आज चंद्रशेखर क्रीडांगणे माई जो स्पोर्ट्स मेलमेले, घण खुशीर वात छ। आज आपण कोई भी महिला प्रतिनिधि रतो भी आज मुक्तभागी भागवैस अवकाश, जे सारू आपण से जो कार्यक्रम मेलमेले छ आपण गुलबर्गा जिल्हावाळा से सरकारी नोकरी संघ अध्यक्ष मत उपाध्यक्ष सेनी धन्यवाद करा समाज। अब देखो गोर भाइयो, ये कार्यक्रम वेणु को मुख्य की बतगाड़ झूम करन प्रेम सिंह चौहान केन, ई प्रेम सिंह चौहान घणो गौरव कार्यदर्शी छ त, मुख्य की गौरव अध्यक्ष रो। हाँ, गौरव अध्यक्ष छ बापा, सॉरी, सॉरी। हाँ, मग मुख्य की बाप ऊज एक प्लान किदो छ, आता आपण सुनील चौहान कसं, सुनील चौहान। हाँ, ई सुनील चव्हाण नेतृत्व माई, सतीश चव्हाण नेतृत्व माई, ये सेर आपण नायक, कारभारी, डायस, साने, नसा, व्यसा नेतृत्व माई कार्यक्रम से जय सेवा, thank you. जय सेवा। आज हातेती, एक हात से माप लो, राइट हातेती लो, जमणो हातेती से भी डिस्टेंस लो, जमणो हातेती, राइट हैंड, हाँ? राइट हैंड हातेती, एक हात से माप लो। जो आज आपण इडी कर्नाटक राज्य माई गुलबर्गा कतो एक नंबर डिस्ट्रिक्ट छ, वग्गट घणो छ, वग्गट कतरा छ, वत एकता रच, एक संसद आय की देते। अब आपण देखाड़ो छु मेरे मा, आपण रामचंद्र भ्या कम से कम सब एक 65 ऊपर वेणो, ऊ भ्या भी आमेलो छ। जो ई संघ स्थापना करे को तरणा चव्हाण भ्या कच, ऊ भ्या भी आमेलो छ। के से काय मार आपण समाजेर मेन ई जो भाई छ, ये नाम छ सुनील चव्हाण, फॉरेस्ट डिपार्टमेंट काम करत छ। ये भाई नेतृत्व मा असो मोटो कार्यक्रम छ। तो मैं भ्या कोटि कोटि नमन भ्या। भ्या तमार नाम काय भ्या? ओम प्रकाश चव्हाण, health department. Health, भ्या तमार नाम? मारा नामू पवार, social welfare department. Thank you भ्या। भ्या तमार नाम भ्या? हमारा नाम देवीदास तेजू चव्हाण। Thank you भ्या। Education department. तमार भ्या, तमार नाम? सर, आकाश राठोड, police department sir. भ्या तमार नाम भ्या? आकाश राठोड, police department sir. वाह, तमार नाम भ्या? वीरेश चव्हाण, एजुकेशन डिपार्टमेंट। तमार नाम बोलो भ्या? शिवराम राठोड, एजुकेशन डिपार्टमेंट। भ्या तमार नाम? मारुति चव्हाण, एजुकेशन डिपार्टमेंट। तमार नाम बोलो भ्या। रवि नायक, जस्कॉम डिपार्टमेंट। भ्या तमार नाम? कुमार नायक, पोलीस डिपार्टमेंट। तमार नाम भ्या? मंगप्पा राठोड, पोलीस इलाके। तमार नाम? मंजू नायक, police department sir. वाह, वाह। चंद्र नायक, police department sir. Very good, police department. Viresh Naik, police department. हाँ। सुनील नायक, police department. हाँ। संतोष जाधव, हेल्थ डिपार्टमेंट। वाह। भिक्कू सिंग राठोड, PWD department. Shyamrao Pawar, Sevalal department. Sevalal डिपार्टमेंट। तो सेवालाल कायमार ई समितिरो अध्यक्ष छ भ्या, एर नाम कायमार, भ्यार नाम कायमार? श्यामराव पवार। श्यामराव पवार। काल काल ई बच्चा भ्या तमार नाम? प्रभु जाधव, मार एजुकेशन डिपार्टमेंट। भ्या तमार नाम? राजेंद्र राठोड, education department. Doctor Gopichand Balnath, education. Okay. Santosh Chavan, health department. Okay, okay भ्या, ओके।